कभू कभू लइका मन ला कहि देथे, "ए लड़का ना बहुत गधा हे," अइसे कहि कथे। ठीक हे, अब वो लइका ल गधा कहाथस, त वो लइके भर गधा हे? नहीं। काकर बेटा हे वो? राम बकस के, त राम बकस बड़े गधा हे। एक दिन रावण ल भेंटे त कहों गा, "कजी, पूरा रामायण ल पढ़थों मैं, हाँ, चार वेद छह शास्त्र के ज्ञाता अइसे कहि कथे, ब्रह्मा में ले तोर कुल ल गिनथों त तीसरा पीढ़ी म आथस ते, हाँ, काबर पहला नंबर म ब्रह्मा, दूसरा म पुलस्त अउ तीसरा म विश्वश्रवा, नहीं का? त तोर पूरा कुल ह मानत चले आवत हे, उत्तम कुल पुलस्त के नाती, शिव बिरंच पूजे बहु भांति, त ते अइसने बूता ल काबर करथस? त चार वेद छह शास्त्र तोला अक्कल देथे धन नहीं?" रावण कहे, "पर्सनल मैटर घलो पूछ देथस मनीराम ते, हाँ।" ए पर्सनल मैटर नो हे गा? नहीं त तोला बताय ल परही, काबर निगारबंद वाला मन पूछ दिही त मैं काय बताहूं? त रावण बताइस, "चार वेद छह शास्त्र ह मोला दिमाग दे बर देथे बाबू, है ना? त चार वेद छह शास्त्र दिमाग दे बर देथे, लेकिन जतका जुहर वो चार वेद छह शास्त्र मोला अक्कल देवत रहिथे, ततके जुहर बीच म गधा बइठे तेने चिपो चिपो नरिया देथे।" कहा। सियावर रामचंद्र की जय।